अंगूरी में डसले बिया नगिनिया रे ननदी दिया जरा द पोरे पोरे उठेला लहरिया रे ननदी भैया के बोला द। प्रणाम बा। भोजपुरी साहित्य के एगो और पुरोधा से जुड़ल कहानी लेके राउर भोजपुरिया लइका फिर से हाजिर बा। जब भी भोजपुरी साहित्य पर बात होला तो ज़्यादातर लोग इहे कहत मिलेला कि एकर कोनो साहित्य नइखे, लेकिन जब ओकरा पाला जबा भोजपुरी गायन शैली के पूर्वा से पड़ेला तो ओकर हाव भाव भी देखे वाला रहेला। आज पूर्वा गायकी के सम्राट जिनकर नाम महेंद्र मिसिर रहुए, उनका बारे में हम अपने सबन के बतावे जात बानी। शायद ही रउआ साहित्य जगत में केहू ऐसन मिली जे शास्त्रीय संगीत और लोक संगीत के में एक समान के अधिकार रखत होके, जेकरा में जीवन के रोमानियत और भक्ति के भाव एके साथ होके, जेकरा पहलवानी के शौक भी होके और जौन आसपास के राजनीतिक परिवेश से भी रूबरू होके। इस सब प्रतिभा के धनी महेंद्र मिसिर के बारे में कहल जाला कि उनकर पूर्वी के धूम ओ जमाना में बनारस से कलकत्ता तक रहे। साथ ही विदेश में जहाँ तक भी गिरमिटिया लोग गई ओहिजान तक उनकर पूर्वी के धुन पहुँचल आ आज तक वहाँ धूम मचौले बा। गिरमिटिया के बारे में अभी इतने जानी कि यूपी बिहार झारखंड से विदेश में मजदूर के तौर पर अंग्रेजन लोग जब लोग के ले गए वो लोग गिरमिटिया कहलाए। पर हम अलग से एगो वीडियो जरूर बना। मिसिर जी के जन्म के बात कल जाओ तो बिहार के छपरा जिला के मिसरौलिया में 15 मार्च 1865 के उनकर जन्म भइल। जवानी में उनकर बियाह रूपरेखा देवी से भइल, जिनका से एगो उनका लड़का भी भइल। हालांकि गृहस्थी में उनकर मन ना लागल तो वो जब उड़ गए जब गायकी के तरफ और हर तरीका के गायकी में वो जुट गए। और इहे दौरान जब उनकर दोस्ती हो गई एगो जमींदार रहे हलिवंत सहाय उनका से, और उनकरे कहला पर जब मुजफ्फरपुर के एगो तवायफ के बेटी ढेला बाई के वो अपहरण कर ले और एजन से कहीं ना कहीं जब उनका ज़िंदगी में एगो अलग तरीका के परिवर्तन दुख उनका ज़िंदगी बढ़ रहा। जानकार लोग मानेला कि उनका गायकी में जौन रस मिलेला, जौन वियोग के भाव बा, वो उनकर पछताव के ही भावना है। महेंद्र मिसिर के जीवनी के चाहे उनकर गायकी के यह चीज़ जब आधार बनल। मिसिर जी के विरासत में मिलल जौन समाज रहे अभाव वाला समाज रहे और उनकर अपन जिंदगी में जौन वो सीख लेलन उहे उनकर गायन साहित्य के आधार कहल जाला। उनका गायकी में देशानुराग बा, प्रेम बा, श्रृंगार बा, भक्ति बा और वियोग के भाव मिलेला। मिसिर जी के व्यक्तित्व के अगर बात कल जाओ तो वो अनोखा बा। एमे इतना रंग बा जितना आदमी एमे घुसेला ओकरा उतना अलग अलग रंग देखे के मिलेला। उनकर व्यक्तित्व कोनो फिल्म स्टार से कम नहीं है। पहलवानी वाला कसल लंबा चौड़ा बदन रहे, चमकत माथा रहे, देह पर सिल्क वाला कुर्ता, गर्दन में सोना के चैन और मुंह में पान के गिलौरी, कुछ ऐसा उनकर व्यक्तित्व रहे। अब भोजपुरी के दूगो महान साहित्यकार से हम मिलाव के चाहें, भिखारी ठाकुर और महेंद्र मिसिर। ये दोनों आदमी के अगर बात कल जाओ तो एक आदमी के भारत तेंदु कहल जाला भोजपुरी के, लेकिन अगर महेंद्र मिसिर के बात कल जाओ तो वो दोनों आदमी समकालीन रहे और कहीं ना कहीं महेंद्र मिसिर जो बा वो भिखारी ठाकुर के गुरु के तौर पे बाड़न। अगर भिखारी ठाकुर बाड़न वो यही से बाड़न कहे कि महेंद्र मिसिर भैलन पहले। महेंद्र मिसिर अगर ना होतन तो भिखारी ठाकुरो ना होतन। लोग तो इहो कहेला कि मिसिर जी ही ठाकुर जी के साहित्यिक संगीतिक गुरु रहले। मिसिर जी के ही बुनल एक एक कड़ी के लेके भिखारी जेबा भोजपुरी संगीत रूपक के रचले। भिखारी जी के रंगकर्मिता के ले लिया चाहे कलाकारिता के जड़ में जाल जाओ तो महेंद्र मिसिर लौकी हैं, जिनकर वो कबो जिक्र नहीं कैले। भले मिसिर जी भिखारी के रचना गुरु और शैली गुरु दोनों रहे। उहे के गावल जब टूटही पलानी विदेशिया के नींव बनल। कहल जाला कि पूरा बरसात भिखारी ठाकुर जब मिसिर जी के दुआरी पर बितावत रहे और मिसिर जी ही भिखारी के झाल बजाव के सिखौला। ये तो उनका दो आदमी के बात रहा, दूगो बड़ा साहित्यकार लोग के बात रहा। मिसिर जी जितना बड़का साहित्यकार रहे उतने बड़का जब वो क्रांतिकारी भी रहे। ओकरा आज़ादी के जब बिगुल फुकायल रहे
हर तरफ जब आंदोलन होत रहे आज़ादी खातिर, तो में मिश्र जी भी जब योगदान दे। मिश्र जी के बारे में कहल जाला कि वो गायकी के जरिए देशभक्ति के काम में लागल रहलन। जे भी और लोग लागल रहे उनकर मदद भी करत रहलन। गायकी के बहाने उनकर घर क्रांतिकारी लोग के अड्डा बनल रहत रहे। एकरा अलावे वहाँ के नकली नोट छापे के भी काम भी करे लागल रहनी। ई बारे में जौन कहानी बा ओकरा बारे में कहल जाला कि मिश्र जी के कलकत्ता में एगो अंग्रेज अधिकारी से अच्छा जान पहचान हो गई रहे और जोना के लगे एगो रुपया छापे के मशीन रहे। उहे अंग्रेज वहाँ के रुपया छापे के भी सिखौलक। जब वो लंदन जाए लगल तो मिश्र जी के मशीन जब देखभाल खातिर दे दिलक आ कहलक कि आप इससे 10 का नोट छाप सकते हैं हर रोज। यह मशीन से जब मिश्र जी का कहलन कि अंग्रेजी ताकत के आर्थिक जो ओकर ताकत रहे ओकर न्यू हिलाव के जब प्रण ले लेलन और हर दिन जब उसे पैसा छापे लगलन। अब यह जब कहीं ना कहीं अंग्रेज सरकार के चाहे अंग्रेज अधिकारी लोग के जब पता चलल तो वहाँ के पीछे जब CID लगा देवल गई। सुरेंद्र लाल घोष नाम के एगो अधिकारी के लगावल गई जो गोपी चंद बन के वहाँ के घर में जब नौकर के काम करे लागल। 3 साल बाद 1924 में यह जब मिश्र जी के पकड़वा देता और जब पकड़ा जाता तो दोनों के बीच में एगो बहुत ही शानदार तुकबंदी देखे के मिलता। वो हम सुनाओ के चाहे रउआ लोगन के सुनी। जब गोपी चंद पकड़वा देता मिश्र जी के तो मिश्र जी गोपी चंद से का कहतानी, पाकल पाकल पनवा खियौले गोपी चनवा प्रीतिया लगा के ना, हंसी हंसी पनवा खियौले गोपी चनवा प्रीतिया लगा के ना, मोहे भेजले जेल खानवा प्रीतिया लगा के ना। अब गोपी चंद इतना दिन से वहाँ के संगे रहता तो वो थोड़ा बहुत सीख गए रहे तो वो भी ए पर थोड़ा तुक लगावता और का कहता सुनी। नोटवा जे छापी छापी गिनिया भजौला ए महेंद्र मिसिर, ब्रिटिश के कैला हलकान ए महेंद्र मिसिर, सगरे जहनवा में कैले बड़ा नाम ए महेंद्र मिसिर, पड़ल बा पुलिसिया से काम ए महेंद्र मिसिर। महेंद्र मिसिर और तवायफ लोग की अगर बात कल जाओ, जहाँ तक हम रउआ के बतनी है ढेला बाई के बारे में, तो उनका अलावे और भी जितना भी मुजफ्फरपुर होके चाहे बनारस होके चाहे कलकत्ता होके, ये सब आसपास के जितना भी तवायफ लोग रहे वो उनका के अपन गुरु मानत रहे लोग। उनका लिखल कई सारा गीत जब वो लोग अपना महफिल में गैले रहे और कहीं ना कहीं यही से महेंद्र मिसिर के प्रसिद्धि भी मिलत रहे। चूँकि महेंद्र मिसिर हारमोनिया, तबला, झाल, पखाउल, मृदंग, बांसुरी इस सब पर एकाधिकार उनकर रहे। यही खातिर एकरा अलावे अगर गायन के बात कल जाओ तो ठुमरी ठप्पा होके, गजल होके, कजरी होके, दादरा होके, खेमटा होके, ये सब गायकी और अलग अलग शास्त्रीय शैली पर उनकर जबरदस्त एकाधिकार रहे। यही कारण बा कि उनकर हर एक गाना में एगो संगीतिक पक्ष जब लौकेला, जब केहू भी जब सुनेला तो ओकरा जुबान पर वो गाना टिक जाला। जैसे रउआ सुन ले ओके अंगुरी में डसले बिया नगिनिया हम सुनैनी है, ये गाना आज भी रउआ लोग के जब लोग के जुबान पर सुने के मिल जाए, लोग गावत रउआ मिल जाए। एकरा अलावे और भी बहुत सारा गाना बा जे सासू मोरा मारे राम रामा बाँस के छिहुकिया, सुसुकती पनिया के जाए, पानी भरे जात रहनी पकवा इनरवा, बनवारी हो लगी गईले ठग बटमार, आधी आधी रतिया के पिहके पिपहारा, बैरनिया भैले ना मोर अखिया के निनिया, बैरनिया भैले ना, या मोरे गईले सखी पूर्वी बनिजिया से दे के गईले ना, एगो सुनगा खेलनवा से दे के गईले ना। बहुत सारा गीत जब वहाँ के लिखनी जो आज भी रहुआ भोजपुरी साहित्य चाहे भोजपुरी लोकगीत गाए वाला लोग से सुने के मिल जाइए, आम लोग के भी मुंह पर जब एक के सुने के मिले। महेंद्र मिसिर के गायकी में जो दर्द मिलेला ओकरा के लेके कहल जाला कि शायद ही ढेला बाई चाहे अन्य तवायफ लोग के जो मजबूरी रहे, जो दुख दर्द रहे, ओकरा कारण कहीं ना कहीं आयल बाटे। और दोनों आदमी महेंद्र मिसिर और ढेला बाई के बीच में जो दोस्ती रहे, जौन प्रेम रहे, ओकरा के लेके कहीं ना कहीं बहुत सारा जब लोक प्रचलन में बहुत सारा कहानी बा। लेकिन ये अपने आप में एगो अलग तरीका के घनत्व, मतलब अलग तरीका के घनानंद वाला प्रेम रहे, जेमें कहीं ना कहीं महेंद्र मिसिर अपन जौन गलती कैलन ओकर पछतावा खातिर जब वो कहीं ना कहीं उनकर एगो अंदर से जौन भावना आवे वो गीत संगीत के माध्यम से भी निकले। दोनों आदमी के जौन बीच के दोस्ती रहे ओकरा के घनानंद के प्रेम के पीर सरीखा रहुआ कह सकतानी।
यह कारण बा कि उनका में जब प्रेम में जौन विरह के वेदना बा वो इतना तीव्र बा कि वो दागदार से यारी भी कर लेता रहे और उनमें जब हद पार करे तक भी चल जाता रहे। उन महेंद्र मिश्र के जौन लोक साहित्य रउआ देखे के मिली उनमें खास बात ये बा कि प्रेम के माध्यम से मुक्ति के जौन मार्ग में देखावल जाता उ जब अपने आप में विरले बाटे उ शायद ही कहीं कोनो साहित्य में रउआ देखे के बा। ई जौन बात बा हम रउआ के बतावे के चाहत रहनी है महेंद्र मिश्र जी के बारे में। महेंद्र मिश्र जी जौन भोजपुरी लोक साहित्य के दे के गनी वो कहीं ना कहीं अपने आप में अद्वितीय बा। ओकर कोनो काट नहीं खे, ओकर कोनो जोड़ नहीं खे, वो बेजोड़ बाटे अपने आप में। अगर रउआ के प्रस्तुति अच्छा लागल होके तो ये वीडियो के लाइक करी, शेयर करी और लोग तक पहुंचाई और हमारे चैनल का भी सब्सक्राइब करी ताकि हम आगे और भी ऐसा वीडियो जब लेके आई। और चलते चलते जब हम रउआ लोग इनके एगो 2 लाइन जब महेंद्र मिश्र जी के गाना के सुनाते चलें कि आधी आधी रतिया के, आधी आधी रतिया के कुहू के कोयलिया है राम, कुहू के कोयलिया राम बरनिया भैले ना, मोरा किया के निनिया राम बरनिया भैले ना। प्रणाम।